के बारे बुझ अंकुश बाड़ा घर में पेपर भा लागो तो रजनी बुआ आइल बा जोना से कर्जा ले ले बनी तो हम का करी। अरे यार जो ना कोती को खेत पकइल बा जी चाचा जी कहां बा अंकुश बा वहां के तो खेत में गइल बनी। पैसा ले लेके आ खेत बाजार घूमत रहतड़न। पैसा हां पैसा कहतनी कर्जा लेके आ गरू भैंस खरीद ले बड़न हमरा से आ कुल खोल के ले जाई कह दिए उनका से। ठीक बा चाचा जी। हां चेता देता नहीं जरूर कह दिया। हमके फसाली बांगलिनिया हो आज हमके फसाली बांगलिनिया हो तो हमके फसाली बांगलिनिया हो जाइब ना पुरुबोदिया हमके फसाली बांगलिनिया हो जाइब ना पुरुबोदिया भल नहीं करब हम नौकरिया हो भल नहीं करब हम नौकरिया हो जाइब ना पुरुबोदिया हमके फसाली बांगलिनिया हो जाइब ना पुरुबोदिया केहू के दिहला करौआ पियब नाही पनिया बहन नाही पावे केहू मोर सवतिनिया सोचिए के बात बारी मनवा होई दादे तोहरा के छोड़े के दिलवा ना करे दिलवा ना करे याद के हमारे के रही हो रखी हो न कवनो छो कहरिया तो हमके फसाली बांगलिनिया हो आज हमके फसाली बांगलिनिया हो तो हमके फसाली बांगलिनिया हो जाइब ना पुरुबोदिया हमके फसाली बांगलिनिया हो जाइब ना पुरुबोदिया भल नहीं करब हम नौकरिया हो भल नहीं करब हम नौकरिया हो जाइब ना पुरुबोदिया
मोरे पिया भेजिला बहरावा सोती हो न राजा बाके केहू के पजरावा पैसा के केतनो करब हम कमाई बाकी तोहार याद बहुत सताई अंकुश राजा बस तूरी हना हमसे सनहिया के डोरिया तो हमके फसली बंगलिनिया हो अरे हमके फसली बंगलिनिया हो हमके फसली बंगलिनिया हो जाई गुना पुरुबुरिया हमके फसली